बहिन गईला पर 2-4-10 लोग चिन्ह जाता रन ई कम ना बा। ई दुनिया का सबसे बड़हन कमाई बा और ई तोहरे दुलार प्यार आशीर्वाद कही देन बा। कहे बिटिया का अरे चाह ना बा कुछ औरी पवला के सम्मान भरा पुरस्कार सम्मान कहे बिटिया मतारी से अरे चाह ना बा कुछ औरी पवला के मनिबा चरनी में नेह लगवला के भजे वाला तोहके याद करे वाला हो मतारी तारी गईलन हमारी जैसन हजारों लोग कीर्ति के गा रहल बा। कहीं कहीं लोग कहेला कि केहू केतनो गाई स्वर्गीय रामदेव गुरु बुल्लू गुरु पेचन गुरु ना हो जाई। संगवा में एगो औरी नया नाम जुड़ गई। कहीं कहीं लोग कह रहल बा केहू गावल करे लेकिन पंडित परशुराम यादव न हो पाई। हम बस जने जानी ला हो माई की धरती वीरन से खाली ना हो। तू ही वीर पैदा करेलू आ तू ही से कायरो पैदा होला। एक वीर अहन एक वीर जइहन बाकी खानदान का परिचय देते हुए बिटिया मतारी से बतावे कहे